तो भाई स्वागत बावे सब लोग के हमारा यूट्यूब चैनल पायलट बाबा ब्लॉग बिहार में। आज के वीडियो में माने आज के ब्लॉग में वीडियो ब्लॉग सब देख के बाद आज हमें दिखाए वाला बनी अपना इलेक्ट्रिक स्कूटी के बारे में कुछ जानकारी जौन ढेर लोग नहीं जानत। हम माने सब गाड़ी के तो आज के ब्लॉग शुरू कर जाओ अपना गाड़ी से। आगे में हम देखा तनी कुछ चीज़ जौन खाली यही गाड़ी में बावे ई माने हाँ यही गाड़ी में बा, दूसरा में नहीं खे। तो सबसे पहले तो जितना लोग सपोर्ट कैले बावे अभी तक हमारा चैनल के 630 आदमी सब्सक्राइब कैले बा, सब लोग के तहे दिल से स्वागत। यही भाई सपोर्ट प्यार बना के रखा लोग हमनी के बहुत आगे 1 लाख तक सब्सक्राइबर पुजावल जाई। हाई आ गई अपन गाड़ी। तो पहले तनी सिनेमेटिक शॉट दिखा दे तनी कैसन बिया। अभी तो पानी भर रहा तो बहुत गंदा हो गई बावे, उतना गंदा नहीं भइल लेकिन तनी गंदा बा। तो खैर गाड़ी तो गाड़ी होले, गाड़ी चले ले गंदा होले देखाओ तो। तो भाई हमनी के गाड़ी में है सबसे पहल का चीज़ दिखा थी खूब बढ़िया चकाचक एकदम डिस्क ब्रेक दिले बा, लेकिन एमे ऑयल वाला ना होवे। ऑयल वाला रही तो तनी मजा आई। एयर से पकड़ेला शायद आ ये जाहे में डिब्बा नहीं दिले तेल वाला, फिर भी ठीक बा। ओकरा बाद से एमे दिले बा गियर। 1 नंबर में अगर लगावल जाओ तब चली 10 की स्पीड, 2 नंबर में चली 20, 3 नंबर में चली 20 आ एकर 20 की स्पीड मतलब 40। है 21-22 जौन चलती है एकर मतलब भइल दोसर गाड़ी के 40। तो एकर 20 और पेट्रोल वाली गाड़ी के 40 बराबर बा। अभी 3 नंबर में चलती है दे बैटरी चार्ज नहीं थे, दू खुटी बढ़ले बा। हई दिले बावे में LED लाइट पूरा आगे एकरा हैंडल में। हेजा साइड में इंडिकेटर बा, हेने हेजा इंडिकेटर दिले बा। ऊपर से हई LED बा, ऊपर से हई बावे LED, हई हो LED, हई हो LED। आ जब जड़ेला तो खूब बढ़िया लागेला। तन जरावत एकरा के वाह। अभी दिन बा तब तो उतना ना बुझाई, लेकिन रात में जब जड़ेला तो वो दाड़ के रख देला, बुझाला फॉर्च्यूनर अपन भेपर मरले बिया। हई जौन चीज दिले बावे आर जौन लिखल बा ई है रिवर्स गियर। एकरा के टिप के हेंगा आ एक्सीलेटर लियाई तो ई चली पीछे मुहे। ई सिस्टम सब गाड़ी में नहीं खे। हई हॉर्न बावे हेजा ह्यूज हॉर्न दिले बा। हई इंडिकेटर है, हई अपर डिपर है। पैर रखे के हेजा आगे मुँह दिले बावे। हई अलग से हम लगवैले बानी अपन लोहा के। अभी पेंटो नहीं के भाई, लॉकडाउन में सब दुकान बंद बा। ये साइड कुछ एकदम नहीं के हेजा सिंपल प्लेन बावे।
एजा पर रखे वाला देले बा। हई कुकुर काट लेले बा हमार गाड़ी। हई जौन बावे तौन पीछे आराम से उलड़ के बैठे खातिर देले बावे कि आराम से अगर बच्चा उच्चा बैठी चाहे बूढ़ पुरानिए जे बैठी ध के बैठी उलड़ के बैठी गिरी ना। हई है एकर चार्जर। एजा लागेला एकर पिन चार्जर वाला 3 पिन है। 5 घंटा में फुल चार्ज हो जाला। 60 किलोमीटर चलेला एक आदमी पर आ 2 आदमी पर 35 किलोमीटर। हई है एकर बूट स्पेस कहल जा सकता है। एकरा के आराम से में चार्जर चाहे जौन चार्जर अगर धइल जाई तो ज़्यादा एमे जगह ना बचेला। कुछ एगो दूगो कॉपी किताब आदमी रख सकेला। ज़्यादा कुछ ना। चार्जर हटा दिए तो खूब ज़्यादा जगह बावे। कम से कम एक बिता 9-10 इंची बा। हई है MCB जौन अगर गाड़ी में तनको कहीं शॉर्ट शूट होई तो ये अपने आप गिर जाई। सीट गिरी बंद हो गई। अब बंद हो गई। जगह पर ना गई रहल। पीछे के कुछ ऐसन लुक बावे। है इंडिकेटर है बैक लाइट है इंडिकेटर। एजा एमे नंबर प्लेट ना लागेला। एमे सरकार नंबर ना देवे। इलेक्ट्रिक ही है। लोग एकरा के साइकिल समझेला। एजा कुछ अपन सामान उमान धरे के मोबाइल वोबाइल धरे के कुछ आराम से एजा रखल जा सकता। हई चार्जिंग पोर्ट देले बा मोबाइल चार्ज करे खातिर। एजा मोबाइल चार्ज हो जाई। ओह सबसे मज़ेदार फीचर्स बावे गाड़ी के कि एकरा के बटन से लॉक कर दिए। हई जैसे अभी टिपाइल बटन है लॉक हो गई। छुआला पर लागी बाजे चुई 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 चुई। आ अगर ज़्यादा केहू जबरदस्ती करी तो दोनों चक्का लॉक हो जाई। एक खाली टिप देला के बाद माने वही बार टिपले बानी तो मन लॉक बा तनी आगे पीछे करता। हर जैसे चक्का हो देना चाहता ना नाची लॉक हो गइल बा। ऐसन कुछ एकर म्यूजिक बावे गाड़ी के। वाह अनलॉक करे खातिर देले बा बटन। अनलॉक हो गइल। आ एगो और बटन देले बा जौन है नीचे बावे। ई हवे विदाउट की स्टार्ट माने बिना चाबी लगैले स्टार्ट हो जाई। तो एकरा के टिप दिए 1 2 चालू हो गई। चाबी हाथ में बा लेकिन गाड़ी चालू हो गई। चाबी हो दे भैया लोग देख सकतनी कि हम चाबी नहीं लगैले फिर भी गाड़ी चालू बिया। दे चाका नाचता। प्लस में ये जिसे वहीं डायरेक्ट बंद हो जाई। बंद हो गई। चाबी है दे गाड़ी बंद। अब केहू एकरा के छुई है लागी बाजे। तब भाई हम उम्मीद करतनी वीडियो अच्छा लागल हो कि गाड़ी ठीक बिया। तनी सा दाम ज़्यादा बावे। ई चीज़ तो बा कि 60-65 हज़ार तक ले एकर माने हर जगह के अलग अलग रेट बा। हम हाजीपुर से ले रहनी तो ई पड़ गई 66 के आसपास के। हाँ इतना आसपास 2 महीना पहले। अभी का जने हो सकता कम भइल होके प्राइस ऊपर नीचे तो सब होत रहेला। बस अगर वीडियो ठीक लागल होके तो भैया लोग लाइक कर दिलो कमेंट कर दिलो सब्सक्राइब तो करही के पड़ी। काहे से कि उ तो हमार अधिकार बावे करवाई।